खुले बाल, आँख में काजल और होठ पे लाली, चूतिया बना गई झुमका वाली। अरे जब हम बादल बन जाइब तू बारिश बन के आई हा। जान तड़ा भाई, बता। इहे गाना सुन के इंद्रदेव चिढ़ल बाटे। अच्छा। कहले कि अब तू ही लोग बारसा, हमार कौन काम। रे साला, ते हमरा के का समझले रे? का समझले? बेटा समझिला। अगर तोहके केहू घास ना डाले तो निराश मत हुआ। अरे तू इंसान हुआ, गधा नहीं। जान ताड़ा भैया, काल एक जनी हमसे पूछ ले कि भैया इस शादी कब होला। तब तू का बतैला? तो जान ताड़ा हम ये कहली कि जब दिशा उल्टा होला तब शादी। जान तारे भाई, बताओ। बचपन से हमारे एगो सपना रहे। का सपना रहे? कि जिंदगी में हमके ऐसन चीज मिले जेके पाके हम सब कुछ भुला जाए। अच्छा। फिर एक दिन हमके मोबाइल मिल गए। अरे जे डीपी देख के वाह लड़कियन पे फिदा होला, वाह तो कान खोल के सुन ले। दूर से यूरिया भी चीनी की तरह दिखेला। भैया हो, आजकल के साबुन के देख के तो साला पता ही ना चलेला कि इसे नहाए के बा कि एके खाए के बा। जान तारे भाई, कौनो महान आदमी कह के गइल बा कि घर के काम काज करत रहा, सुखी रहबा। अरे भाई, केहू ना कहले रहा, तुर में हरदुए कहले रहा। दुनिया के जनसंख्या 800 करोड़ पहुँचे वाला बा, तब वो हम सिंगल बाटी। अरे कौनो नागिन ही पट जाओ रे।